ये चने का साग है उस्ताद, छोलों का साग। मेथी नहीं होते आपके पास? मेथी नहीं आया आज। मेथी जब ले आना मेरे को देना। ओके ओके। दोस्तों छाला खुश आयो। अॼु मां 3 टमाटा पालक बेह ऐं पली अॼु आचर ॾींहुं आहे ऐं मां घिटिन तरफ़ निकिरंदुसि। मुंहिंजो वीडियो मुंहिंजी धीउ नंढड़ी भरे रही आहे अनमोल। हीअ अनमोल आचर ॾींहुं आहे, इहे घर आहे। बाबा तव्हां घर हलो, हाणे मां वेंदुसि, ठीकु आहे। सो हीअ 3 टम पालक बेह पली मुंहिंजी इन्वेस्ट मां तव्हांखे ॿुधाईंदुमि ऐं बचति बि अॼु ॿुधाईंदुसि। सो मां अॼु घिटिन तरफ़ निकिरंदुसि गुलशन जी घिटिन में। बिस्मिल्लाह रहमान रहीम। हे नंढड़ी मुंहिंजी ॾिसो था दुकान ते थी वञे सौदो वठणु अचे, पापा मां थोरी देरि हलाए थी पई। होको त ॾे न बाबा, होको त ॾे न। ईअं कीअं माण्हू सनाटो लॻो पिया। आस्ते आस्ते हलो, बस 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 हलो हाणे, बस हलो, बस हलो। साईं मुंहिंजा ख़ुशि आहियो? तबियत सही आहे? हा हा हा। ॿियो तबियत सही आहे मामा? बशीर वाह ख़ैर, तबियत सही आहे? हिते आयो आहियां, हिते लाथो अथई अम्बाल? अच्छा अच्छा। ॿियो ख़ैर आहे, तबियत सही आहे? हर वक्त हा। तव्हांखे हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधायां त हितां जा जेके माण्हू न, जेके फ्री आहिनि, जिन खे घणो अरसो थियो आहे, जेके चङी तरह सुञाणनि था, उहो मुंहिंजे मोबाइल हथ में ॾिसी चवंदा आहिनि रुॻो हर वक़्तु मोबाइल लॻी पई थी हथ में, छा थो करे। सो हुनखे जवाबु न ॾींदो, खिलंदो आहियां उन्हनि सां। हा हा खाओ। हीअ ॾिसो था गुल ख़ुशबू न थियनि पर मज़ो था कनि, घरनि जे आॾो वीआईपी मज़ो था कनि। ज़बरदस्त। मूंखे वणनि सां प्यार आहे। ॿूटा ॿूटा मां पोखींदो आहियां, वण वण पोखींदो आहियां। बिस्मिल्लाह रहमान रहीम। दोस्त किराने वारो वठंदो आहे 1.5 किलो पली, 1 किलो पालक अदा। महिरबानी।
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आचरे ॾींहुं आहे ऐं माण्हू काफ़ी सुता पिया आहिनि घरनि में न। ख़बर आहे तव्हांखे आचर वारो ॾींहुं मोकल जो हूंदो आहे। जी जी छा खपे? अचो ही गथा खपाईंदा आहियो न? गथा खपंदा आहिनि न? घणे किलो? 10 रुपया किलो? किथे हो होॾे ॾींदा आहियो अॻिते जिते गोदाम आहे होॾे? किथे? अच्छा सिर्फ़ु इहो ई कमु कंदा आहियो छा? अच्छा सही आहे। 400-500 ठही वेंदा आहिनि? सही सही शुक्र। हरे बिस्मिल्लाह। ओके ओके। चाचा 1.5 किलो पली 1.5 किलो पालक वठी। हा तव्हांखे ख़बर आहे त हे जेको लफ़्ज़ असां चवंदा आहियूं सभु कुझु नसीब में लिखियलु आहे। हिते आऊं खणी चवंदो आहे सभु कुझु नसीब में लिखियलु आहे। उहो इन लाइ सियाणा माण्हू इहो इशारो ॾेई विया त सॼी सोच असांजी हितां थी निकिरे ऐं इहा ई सोच असांजो मुस्तक़बिल असांजी ज़िंदगी बदिलाए सघे थी। हीअ नसीब जेको आहे माना हितां जेकी सोच निकिरे थी। चाचो अञा हाणे उथियो आहे। पंहिंजे कारोबार में इहे मज़ा आहिनि। हा हीअ घिटी मां सॼी घुमी आयो आहियां ऐं रोज़ी थी आहे मुंहिंजी शुक्र आहे। आस्ते आस्ते वरी अॻिते पानी पिया हुआ गिलास आहे। महिरबानी। बिस्मिल्लाह। महिरबानी भाउ। गर्मी थोड़ी वधी वई आहे ऐं यको मूंखे पघर न निकितो, मज़ो ई न पियो अचे। हाणे पघर निकितो आहे ऐं ॼंघूं बि मुंहिंजूं तमामु मज़बूत थी वियूं आहिनि। VIP जीअं चइबो आहे। जेको डेली मां रेडी हलायां थो न उन में मुंहिंजी ॼंघूं तमामु जेको आहे सो प्रेशर अची वियो आहे उन में सम्झो। ऐं कॾहिं कॾहिं दिलि ईअं चवंदी आहे त लाड़काणे वञिजे उन ते भॼंदो वञिजे ऐं गाॾीअ ते या कोच ते न वञिजे, किराओ बचाइजे। यकीन कयो इहा ॻाल्हि अथव। ॼंघनि में कॾहिं कॾहिं अहिड़ो प्रेशर अची वेंदो आहे। दिलि चवंदी आहे त बसि सामान खणी थेलो ॿधी ऐं लाड़काणे भॼिजे। प्लास्टिक किस तरह किलो है ये लेते हो? 20 रुपये। और लोहा? 70। सही है, ज़बरदस्त, मेहरबानी। ये दोस्त नारियल हणी वेठो आहे ऐं केॾा न ज़बरदस्त नारियल आहिनि। मूंखे ॾिसण में मज़ो थो अचे। ये मन के हिसाब से आता है या दाने के हिसाब से? हाँ भैया मन के हिसाब से आता है। अच्छा सुबुह रेड़ो सजाए थो पंहिंजो। केॾा ज़बरदस्त नारियल अथसि। कलर बि आहे पिया। ये मन जे हिसाब सां कटनि में खणी ईंदो आहे। कटे बि हलाईंदो आहे, पाणी बि हलाईंदो आहे। हाँ यार छा हाल अथई? चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला, मेरी आवारगी ने मुझको आवारा बना डाला। बड़ा दिलकश बड़ा रंगीन है ये शहर, कहते हैं मुझे इस शहर ने गलियों का बंजारा बना डाला। चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला। मैं अक्सर इस जहां को देखकर हैरान रहता हूँ, न मुझसे बन सका छोटा सा घर, दिन रात रोता हूँ, खुदाया तूने कैसे ये जहां सारा बना डाला। चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला, मेरी आवारगी ने मुझको आवारा बना डाला। बिस्मिल्लाहिर्रहमान। यही आगाज़ था मेरा, यही अंजाम होना था, मुझे बर्बाद होना था, मुझे नाकाम होना था। मुझे तकदीर ने तकदीर का मारा बना डाला, चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला।
मेरे मालिक मेरा दिल क्यों तड़पता है, सुलगता है तेरी मर्जी पे किसका जोर चलता है, किसी को गुल किसी को तूने अंगारा बना डाला, चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला, मेरी आवारगी ने मुझको आवारा बना डाला। इहो तमामु ज़बरदस्त हिकिड़ो गज़ल आहे जंहिंमें तमामु घणी सम्झाणी आहे। वण जी छांव हेठां बीठो आहियां, वॾो मज़ो थो अचे। दोस्तो माल मुंहिंजो ख़तमु थी वियो आहे ऐं मंझंदि जो पूरो हिकु थी वियो आहे, आज़ान हाणे आई आहे ऐं मां तव्हांखे पंहिंजो रेड़ो ॾेखारियां, बिल्कुलु ख़ाली फिनिश करे छॾियो आहे। हीउ मुंहिंजो रेड़ो ऐं मां हींअर वञा थो, घर बि मुंहिंजो वेझो आहे। हीउ मां जेको माल खपायो आहे पंहिंजे हिन पाड़े में ई खपायो आहे, पंहिंजे जेके इर्द गिर्द घर आहिनि, ऐं मां बसि हींअर वञा थो घर। मुंहिंजी जेकी इन्वेस्ट हुई उहा 3900 जी हुई, यानी 3900 रुपए जी, ऐं मां 550 रुपया कमाए वरिता आहिनि 1 बजे ताईं। 9 बजे मां घरां निकितो हुअसि, तो घर मुंहिंजो पुॼण वारो आहे ऐं मां तव्हां इजाज़त वठंदुसि। ऐं हीअ गेटी आहे, उहो वणु साम्हूं लॻल आहे मुंहिंजे घर, महिरबानी लख थोरा।